न्यू है, एक कै टोटा आ रह्या, टोटा आ जा भाई, एक महात्मा जा, बोल्या, महात्मा जी, घणा टोटा आ रह्या रे, ऊपर तै छोरी का ब्याह आ रह्या, 50,000 की जरूरत सै। बोल्या, बच्चा, भगवान पे ध्यान राख, तेरा काम पूरा होगा। बोल्या, अच्छा, हो जाएगा? बोल्या, 200%। भगवान दे, ऊपर आला देगा। उसकै तो न्यू जचगी के ऊपर आला देगा। ओ मरे बटे नै के करया, गैस का गुब्बारा लिया, गैस के गुब्बारे पे नाम लिख दिया, एड्रेस लिख दिया our new लिख दिया, ए भगवान, छोरी का ब्याह है, 50,000 की जरूरत सै, अर गुब्बारा छोड़ दिया। वो गुब्बारा हवा में ऊपर तो चल्या गया, फेर गैस सपड़ कै वो थाणे में जा पड़्या। पुलिस आले भी सारे एक से ना होते। बढ़िया ईमानदार पुलिस आला था, न्यू बोल्या, दिखाइयो के है? बोल्या, जी न्यू न्यू सै। बोल्या, भाई 25 पड़े हैं, जा। सिपाही तै बोल्या, 25 तो पकड़ाया उसने। वो गया, बोल्या, ले भाई, पीसे 25 भगवान ने भेजे हैं। बोल्या, अच्छा। ले तो लिए। अगले दिन फेर गुब्बारा तैयार कर रह्या। अर बेरा गुब्बारे पे के लिख राख्या? बोल्या, ए भगवान, पीसे तो भेज दिया कर, पर इन पुलिस आळा के हाथ मत भेज्या कर, साला आधे खा गया। एक बै के होया, आगरा पागलखाने में पागलों की जनसंख्या बढ़ गई और कुछ ऐसे पागल थे जो बहुत खतरनाक थे, आदमी ने भी मार सके थे। तो डॉक्टर बोल्या, सरकार ने क्या करया, शहर से दूर पहाड़ियों में एक अलग पागलखाना बना दिया। अक भाई, इन्हें वहां शिफ्ट करो, उड़ै एकांत में इलाज करो इनका। वो डॉक्टर बोल्या, ले जाओ भाई। ये बोल्या, हाँ ले जाओ, तन्ने तो कह दी, राही में हमने मार गेरेंगे ये। बोल्या, फेर एक काम करने हैं, जहाज करवा दें थारे ताईं, जहाज में ले जाओ, पुलिस कमांडो भेजे हैं। बोल्या, फेर ठीक है जी। वो जब तक बोले कोन्या, अर जहाज जब जा लिया सखर में, उन्हें तो काट कट तार दिया। धेकल किया, आपस में मारम मारा, अर उन पागलां में कै एक खुला के पायलट धोरै जा पहुंच्या। न्यू बोल्या, पहलवान, यो जहाज मन्ने दिखा थोड़ी, अर मैं चलाऊंगा। हैं? मैं चलाऊंगा जहाज ने। बोल्या, वो समझदार पायलट भी था। न्यू बोल्या, बस जहाज तेरा, तू चलाइए, पर इन भाणचोदां ने चुप करा एक बार। बोल्या, नाश कर राख्या इनने, सर में दर्द कर दिया। बोल्या, बस इतनी सी बात। ईब गया, थोड़ी सी देर में आया, एकदम शांति, सन्नाटा। न्यू बोल्या, रे पुलिस कमांडो दुखी हो लिए, चुप ना होए, तू क्यूकर कराया? न्यू बोल्या, साले पागल तो तम हो, मन्ने पागल बताओ हो। आराम तै चुप हो सके थे। फिर भी न्यू तो बता, चुप क्यूकर करे? बोल्या, खिड़की खोल के न्यू कह दी, स्टेशन आ गया, उतर ल्यो। सारे तळै हो गए, आपको शांति। एक रासा और हो रहा है, समस्या कई हो रही है। न्यू है, एक गांव में पंचायत हो रही, पंचायत का कारण के, कि गांव में सुधार कार्य क्या क्या किए जाए। और उस पंचायत में एक शराबी भी बैठ्या। एक बोल्या, भाई ये गाळ पक्की होणी चाहिए। बोल्या, भाई कती ठीक। दूसरा बोल्या, गाळां में लाइट भी होणी चाहिए। बोल्या, या भी ठीक। तीसरा बोल्या, नाळी भी होणी चाहिए। फिर उस शराबी का नंबर आ गया। हाँ भाई, तू ना बोलता? बोल्या, मेरी ध्यान तै सुणियो। बोल्या, के? तू सुधार कार्य बता के। बोल्या, साळे भाती बहुत लेट आवै है, इनका भी कुछ रास्ता हो काढो। तो बोल्या, भाई, ये हो सके है कि एक ऐसा आदमी रखेंगे जो एक दिन पहल्यां जाके ध्यान दुआ के आवैगा कि भाई टाइम से आणा है। तो बोल्या, हाँ, यू के गोबर फैसला होया। बोल्या, और तू बता दे के फैसला हो? बोल्या, मेरे हिसाब तै तो ना ये साळे भाती भी गाम के होणे चाहिए। ये रांडे तो न्यू रह रहे हैं, ज्यूकर मकान बनाए पाछै रोड़े नहीं बच जाया करते। ओ बाहर गाम तै बूढ़ा आ गया। अरे रंडा खंभे के पां ला रहा, सिगरेट पीण लाग रहा। अर तो बूढ़ा न्यू बोला, "ओ बेटे," बोला, "या गाल पार लिकड़ जागी।" और उससे पहले दिन दो रंडा का ब्याह हो लिया था, उसका इस बात का छो बढ़ रहा। बोला, "के बूझ रहा तू? तेरे दिमाग खराब करे।" बोला, "बेटा, न्यू तो बूझूं हूँ, या गाल पार लिकड़ जागी?" बोला, "दो घरां की बाण गुड़ रही है, ना पार लिकड़्या करती।" न्यूए एक मोल की लिया, 70 में खोल थी, 35 दिया। बोला, "35 फेर पहुंचाऊंगा महीने पाछे।" वो करार पे पीसे ना पुग्गे, वा बहू उड़गी। गाम के करासी है, "मेरे बेटे, बन्नो ल्याया था, कित गई?" "अरे भाई, के बताऊं, किस्त टूट गई थी, फाइनेंस आले पकड़ ले गए।" वो चुटकुले वैसे आम जनता में आपस में बन जाए, एक बीमारी में भी चुटकुला बन जाए। जैसे एक बताता हूँ आपने, आप खर्राटा लेते हैं कई भाई सोते समय, खर्राटे भी कई प्रकार के हो हैं। एक खर्राटा होता है ये, एक खर्राटा होता है जो अंदर ले जाकर बाहर छोड़ देता। एक खर्राटा, ये आजकल की छोरी प्रोग्राम में नाचै उन्नै देख के जाके न्यू कह है एक आधा तो, "हाय सपना।" एक बूढ़े तै पत्रकारां नै सवाल कर लिया, बोला, "ताऊ, आण आला प्रधानमंत्री किसनै चाहो है?" बोला, "वो नाश तो हो लिया, या सपना चौधरी भी भूंडी ना है।" ओ, के होया भाई? करवा चौथ नै लुगाई कट्ठी हो री, सारी लाल सिंदूर भर री, एक जणी हरया भर री। एक न्यू बोली, "ए तन्नै शर्म नहीं आई? सारी लाल भरी, तू हरया क्यों भर री है?" ए बोल्या, "तन्नै ना बेरा।" बोले, "के ना बेरा?" बोली, "मेरा लोग रेल चलावै, हरी झंडी देखे बिना सरकता ही कोन्या।" एक बार के होया, एक कुत्ता पड़ गया खड्डे में, पड़ गया। और तो छोरे नए नए ठाडे ठाडे कट्ठे हो रहे, "वो मरा करे, कुत्ता नहीं बच्या करता है।" अरे वो एक बूढ़ा आया, बोला, "अरे के हो रहा, क्यों कट्ठे हो रहे?" बोला, "देखिए तो वो कुत्ता पड़्या खड्डे में, मरेगा।" और बूढ़ा कूद के कुत्ते नै काढ ल्याया। और एक जणा पूरी ताली बजाओ, "हो हो, ताऊ तो घणा बहादुर आदमी भाई, ताऊ बहादुर।" और बूढ़े नै मारा रैपटा, बोला, "बहादुरपणा इसी तीसी करा गया, पहले न्यू बताओ, मेरा धक्का किसने मारा था?" शराब का जिक्र कर रहे थे, दारू वाला का काम ऐसा है भाई। वो एक नै दारू छोड़ दी, और वो जो गेल्या पिया करता, वो न्यू बोला, "रे, सुणिया दारू छोड़ गया, घणे दिन तै ठेके पर ना दिख्या तू।" बोला, "भाई छोड़ दी, ससुरे की कुछ ना है यार।" बोला, "भाई दारू छोड़े पाछै किसा महसूस कर रहा है तू?" बोला, "क्यों दर्द पै आंगली लाओ है?" बोला, "फिर भी न्यू तो बता दे, दारू छोड़े पाछै किसा महसूस कर रहा है?" बोला, "जब ठेके धोरे कै लिकड़ूं हूँ ना, इसा हो जा जणू छोरी की मान करनी भूल गया।" ऐसा काम हो रहा है। ओ, एक भाई आया था, वो चालिया मेरे घर। न्यू बोला, "भाई पवन, मन्नै आवै इन पुलिस आळां पे चुटकुला कह।" मैं कहा, "हाँ, जूत मार रखी दिखे इसके। एक कह दे भाई भी होगा तो एक और कहना जरूरी।" मैं कहा, "ले भाई, घणा करड़ा पीट रख्या था, ले तेरा बदला तो लेंगे छोटा मोटा।" वो एसएचओ साहब कहण लग गया, "अरे, अड़ै थाणे में पड़े पड़े पादे जाओ हो, एक हफ्ता हो लिया, कोई केस नहीं। चलो लिकड़ो, को ल्याओ पकड़ के।" कुछ ना थ्याया, रात नै एक शराबी का कान पकड़ लिया। बोला, "फाइल ल्याओ, केस क्या क्या पेंडिंग है?" बोला, "जी, एक कार लूट रखी है, लिख दो इसके। एटीएम पाड़ रखा है, लिख दो इसके। घर में चोरी, लिख दो इसके।" और वो लिखावै, साले सुख मेरे लिखण लाग रहे हैं। अर तै इतने में एक दूसरा सिपाही भाज्या आया, "जनाब खुशखबरी।" बोल्या, "के?" "आपके घर में लड़का होया है।" अर वो शराबी तड़ै पड़्या पड़्या न्यू बोल्या, "यो भी मेरे लिख दो।" वो एक दारू पी के छक पी रहा, भूख लाग गई अर मीट खाया करता, अर भाई नशे में चाल पड़्या। अर था थाणा, उसके लखै तो ढाबा है। थाणे में बड़ गया अर वो सिपाही खड़्या, छत्रपाल भूरा जी 100 रुपये से मान सम्मान करते हैं। अर तै सिपाही तै न्यू बोल्या, "ओ बहादुर, एक बटर चिकन ल्या।" उसका उठ रहा पहले ही सो, "ले इसके साले तै आज बटर चिकन खुआ दो, आई जाइए।" गेर कै आच्छा पीट दिया अर थाणे तै बाहर मार्या बगा के। उठ के झाड़ कै पाछा न्यू बोल्या, "साले इसा काम कर लो, थारा कोए फेर भी आ जाए।" करड़ा काम है। वो डट जा ना, तू मानता है कोन्या। वो विकास गावै था जब भी, सिर भी इसा हो रहा, जणू राख में थूक रख्या है। भाई, जित्तू मास्टर जी, जित्तू। आपने कह दी प्रधान जी, बंधी मानी मनता है। हाँ, फिर ये कह दिए भैया, ड्यूटी ही कर दो। हाँ, तो भाई, न्यू एक मोल की ले रहा, मोल की ले रहा, एक साल राखी, फिर जी भर गया। गाम के रंडे कट्ठे कर लिए, न्यू बोल्या, बात सुण ल्यो, कोई से नै चाहिए तो ल्यो, ना मैं इसनै ससुरी नै और किते दूसरी जगह डगाऊं, तम गाम के हो, छूट पहले थारी। बोले, "भाई, कै में देगा?" बोल्या, "70 में ले आया था, 10,000 ऊपर खर्चा हो रहा, 80 में पड़ रही है मेरा।" न्यू बोल्या, "भाई, हम दे सकां 60,000।" बोल्या, "60 नहीं, पूरे 80 चाहिए।" बोल्या, "ऐसा एक साल भर इतनी रहा।" बोल्या, "भाई, अरे डट जा ना, फेर के कहते हैं मेरे यार।" अरे ते बस, अरे मेरा तो, मैं भी रंडे में हूँ, मेरा आज तक खर्चा ना लिया। अरे ते न्यू बोल्या, 60 देंगे। न्यू बोल्या, "ना, पूरे 80, 80 लूंगा ना, मैं कितना बाहर लेकर हूँ।" एक सिगरेट भरण लाग रहा सुल्फे की, मार कै घूंट। न्यू बोल्या, "1 लाख।" बोल्या, "1 लाख तेरी होली, पर," बोल्या, "एक शर्त होगी।" बोल्या, "के?" बोल्या, "मोड़ बांध के थारा आऊंगा।"